आ जाही घरे मोर आही परदेस ले। जी भर के देखत रहिहौं धनी ला निहार के, जी भर के देखत रहिहौं राजा ला निहार के। आ जाही घरे मोर आही परदेस ले, जी भर के देखत रहिहौं धनी ला निहार के, जी भर के देखत रहिहौं राजा ला निहार के। आई, सब झन ला राम राम हे, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय महाराष्ट्र। या मैं गांव के कोन हरों? मैं गांव के सरपंच हों या। अउ सरपंच के काम का हे? सरकार के योजना ला गांव तक लाना अउ गांव में बताना। अब एला कोन बताही दई? अउ कोतवाल घलोक नी दिखत हे। ये कोतवाल के काम हरे। ए नवाल। काय दीदी? ए नवाल। काय दीदी, काय हो? आई? का करबे भाई? हाँ? सरपंच बनबे ते बड़े बड़े काम आथे गा। कइसे काम नइ आही दीदी? ओकरे सेती गांव के मुखिया बनान लगथे कि ओकरे जगह कोई होय, काम हे आय कहिके। सिरतोन बात हे भाई। हाँ। सरकार के योजना हे। का योजना हे दीदी? तरिया नदिया साफ सफाई रखना हे। हाँ। गली खोर ला साफ सफाई रखना हे। आय, काबर गंदा पानी ला पियत हन, हाँ, हाँ। त रंग रंग के बीमारी होथे भाई। हाँ दीदी। काय दीदी, कभी कभी सोचबे ना, बड़ा उल्टा पुल्टा हो जाथे। कइसे का? गांव के गली खोर के, एक तरिया नदिया के साफ सफाई के ध्यान कोन ला देना चाहिए? आई? गांव वाले मन ला। हमला देना चाहिए दई। त वो सरकार हा सुरता करथे कि इहां गांव के तरिया हा एकदम गंदा हो गे हे, गली खोर हा बने साफ नइ दिखत हे। साफ सफाई नहीं हे ओकर भाई। ध्यान ह सरकार ला रखना पड़थे। रखना हे गा। जबकि हमर गांव के साफ सफाई के, गली के, खोर के साफ सफाई हमला ध्यान रखना चाहिए। रखना हे भाई। अरे गली खोर ह साफ सफाई रही, तरिया नदिया साफ सफाई रही, त हमू साफ सफाई रहिबो। साफ सफाई रहिबो गा। त तेहा कोतवाल ला देखत हस दीदी? मैं कोतवाल ला देखत हों भाई, एकर बारे में गांव में मुनियादी कर दिही करके। त कोतवाल ह गांव में रहितिस तभे तो जानते वो, देखते। कहाँ गे हे गा? अभी पानी आहे दीदी। हैं? उनकर खेत में गजब मछरी उतरत हे। ये कोतवाल तो इसनेच काम करथे भाई। चोरिया ल धरे हे, भागे हे वो खेत दिन। आई? अब महूं जात हों, हमरो खेत में करपा हवे। हाँ। पानी नंगत भर गे दीदी, का करबे, दू चार ठन डोली लुआ पार रहे हों। अइसे ना? त मैं जात हों खेत दिन, कोतवाल ला भेज दूं मैं। ते एक काम कर, जल्दी जा, कोतवाल ला भेज। रनपन रनपन गारा मकाम, चूना सीमेंट के मस्तारा बंगाम। रनपन रनपन गारा मकाम, चूना सीमेंट के मस्तारा बंगाम। धरे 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 उतरे करार, जेकर उतरे मरार, तोरे बगल मरन गारी बसे। तोरे बगल मरन गारी बसे, तोरे बगल मरन गारी बसे। I am कोटवार, मतलब this is my कोटवार और this is my नंगा सेखिया कोटवार। मोला जाना हे सरपंचिन दीदी घर डहन। अउ काबर सरपंचिन दीदी मोर रस्ता देखत होही। चले चल भइया, सरपंचिन दीदी घर डहन जाना चाहिए। तोरे बंगला म रानी गारी बसे, तोरे बंगला म रानी गारी बसे, तोरे बंगला म रानी गारी बसे। ए, सरपंचिन दीदी। कोतवाल। पाँव परत दीदी, पाँव परत। हाँ, बने हे, बने हे। तेहा गांव में ध्यान नहीं हे तोर, खेत खार मछरी पकड़े में तोर ध्यान हे। अरे का करबे दीदी, ये काली परोन दिन पानी गिर दिस, तेकर सेती मुही कान ला फोड़े ल गे रहेंव। आई, सरकार के बड़े जन योजना हे। का योजना आहे दीदी? योजना ये हे, हाँ। तरिया नदिया गली खोर ला नल वल का ला साफ सफाई रखना हे। हाँ, ये तो बने के बात हे। अउ जे साफ सफाई नहीं रखही तेकर बर 5000 दंड हे। दंड हे। दंड हे। हाँ, वो तो जरूरी हे। अउ एक ठन अउ बात। का बात हे दीदी? जॉब कार्ड के केवाईसी घलो कराना हे। हाँ, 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 हाँ। एकर बारे में तोला मुनियादी करना हे। हाँ। अउ एक ठन एक बात हे, ओ कोतवाल। का बात हे दीदी? ओ सरकार के योजना नो हे। हाँ। ओ हमर गांव वाले के योजना हरे। का योजना हे दीदी? का योजना हे? हाँ। गांव ला आदर्श गांव बनाना हे। बनाना हे। बनाना हे कि नहीं बनाना हे? बनाना। बनाना हे। हाँ। अउ एकर बारे में मोबाइल में जवान जवान लइका मन बिगड़त हे। बिगड़त हे, ये तो सही बात। अरे जवान जवान लइका मन ला का कबे दीदी, आज के दुनिया में बराबर फेयर एंड लवली पाउडर नी चुपरन सके, ते डोकरी मन खोसर मोसर, खोसर मोसर करथे। हे नहीं? मोबाइल ला सही उपयोग बर दे हे सरकार हा। हाँ। लेकिन ओकर गलत फायदा उठावत हे। उठावत हे। लइका मन घलोक बिगड़त हे। बिगड़त हे। हे नहीं? हाँ। जिकर घर के लोग लइका मन कोई बिगड़ गे, ओकर बर 50,000 रुपया दंड। हाँ, ये तो अच्छा नियम हे दीदी। चाहे सरपंच के बेटी क्यों ना होय, चाहे पटेल के बेटा क्यों ना हो। क्यों ना वो गौंटिया घर के रहय। हे नी? नियम हे सब बर लागू हे। नियम सब बर हे। हाँ। एकर बारे में ते गांव डहन मुनियादी कर दे, मैं पंचायत डहन जात हूँ, ठीक हे? ठीक हे दीदी, मैं जात हूँ। जल्दी जा। सुनो, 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 गुजुर बड़गा वाले सुनो, बइठे तहू मन सुनो, जागत हे तहू मन सुनो, खड़े तहू मन सुनो, कि अभी अभी हमर गांव में योजना निकले हे, अउ वो योजना के पालन करना हे, अउ जे योजना के जो पालन नइ करही, तेला 5000 से लेकर 50,000 रुपया तक के दंड। सबसे योजना ये हे कि अवइया 45 तारीख के अपन अपन कुकरी अउ कुकरा ला पोलियो पियाय ला लेगे जाहू हो। अउ एक ठी अउ सबसे ज्यादा योजना कि हमर गांव में कुकुर मन बहुत ज्यादा हो गे सारे मन ह। चौक में देखबे त एक ठन नहीं, दू दू, चार चार, पांच पांच ठन दल के दल रेंगत रथे। ओ मन ला स्वास्थ्य केंद्र में लेगना हे हो। ये कोतवाल! कइसे मुनियादी करत हस? आय? कुकुर मन ला स्वास्थ्य केंद्र में लेगबे? नहीं, नहीं, ये सियान सामरथ मन ला गा। त वइसने हा कपार ना भाई। हाँ, हाँ, हाँ। काबर दाई दीदी मन बइठे हे। बइठे हे। हे नी? हाँ। त तोर आवाज ला बने सुने, वइसने हाँका ला पार, गलत सलत हाँका पारबे, पइसा कटवा दूँ। नहीं लगे दीदी, नहीं लगे, मैं एकदम अभी ओरिजिनल वाले पार हूँ। जल्दी पार। सुनो, सुनो, दाई दीदी, भाई बहिनी मन हा, कि कुआं, बौली, तरिया, नंदिया में गंदगी नहीं फैलाना हे हो। अउ खास करके हमर असन नौजवान मन हा, काबर तरिया पार में जाके पौवा पीथे अउ पौवा मन ला फोड़ के तरिया में फेंक देथे। अगर हमर लोग लइका मन नहात कूदत रथे, अगर काकरो हाथ गोड़ में गड़ जाही त काकर नुकसान होही? हमरे नुकसान होही। तुमन ला पीना त झबरा में पियो, फेर तरिया पार में मत पियो। चल भइया, मोला चलना चाहिए, मोर काम हो गया। हेलो, हेलो, माय टट्टिंग, माय टट्टिंग, बने कड़ा राखबे, ढीला झन करबे। मैं बुड़गी ठुड़गी कड़ा हंव, ते जवान छोकरा ढीला हो जात हस। हेलो, एक घाव हेलो, दू घाव हेलो, तीन घाव हेलो, सल्लगहा हेलो, छोलो। रात भर हेलो, पंगपंगात ले हेलो। तुहू मन हेलो, अगल बगल में उंघाथे, तिहू मन ला हेलो। कइसे? आके अलोहरा ते कहाँ के डौकी ए, कहात हव दाई? परिचय ल बता देथंव तुमन ला। मोर नाम हे फदामा धोबनी। मोर नाम का हे? फदामा धोबनी। मोर नाम फदामा धोबनी। जेकर कपड़ा गंदा हे नहीं, तेकर से मोर धंधा नहीं। जेला जेला धोवाना हे, मोर से संपर्क कर रहू। हमर पर्दा मोर नंबर लिखा हे, ऊपर के म झन लगाहू, ब्लैक लिस्ट में डला गे हे, तरी के म लगाहू। सभा में विराजमान, सभा में विराजमान आदरणीय मोट्ठा मोट्ठा डौका जातो। ये मन तो निमगा पातर पातर हे रे। बने मोट्ठा होही कहत रहे हों ते मन। निमगा सोहला गे हे दाई। आदरणीय महिलाओं एंड रेमट बोहाते बच्चों एंड सलमान खान टाइप के हैंडसम हो एंड सुंदर सुंदर मोटियारी मोटियारी लड़कियों एंड पक्का मेसा वाला डोकराओं एंड अपन सास ला करेला कस लहुटा पहुटा के तरने वाली बहुओं एंड मोरे कस सठिया वाला, हैंडसम वाला बुढ़ियो। आप मुस्कुराते रहिए, आप महाराष्ट्र में हो, कोई बात की कमी नहीं। यहाँ भाटा साग और टीपा टीपा तेल चलता है। काला गोठियाबे दई, तुमन ए मेर आके गोठियात हा ते डोकरी के बने बने बीतत हे कहत हो, मोर दुख ला मैं ह जानहूं। 35 साल हो गे मोर डोकरा ल छोड़े, 35 साल हो गे डोकरा ल मारे, मैं जानहूं कइसे करके मोर दिन ह चलत हे तेला। मोर चश्मा के कांस ह खिया गे रोवई म, जाने। तब ले हम ह दुख सासत करके जिनगी ल जियत हन। डोकरा के मरे के बाद 5 साल के बाद में सरकार के आंखी खुलिस, त हम बाबू होएन। ए डोकरी। कोन हे? तुंहर मुंह में आगी लगे, कोन हे डोकरी? अतिक बड़ सभा लगे हे, अउ ते अंते तंते गोठियात हस। कोन हे डोकरी हे? ए बता, ते डोकरी हस, कोन डोकरी हे? कोन डोकरी के? कहा नहीं तो चुंदी हम पाके हवे। वाह। हाँ। सेखनी टाइप के डोकरी, देवारी तिहार के ही वाह, कोयला ल चुपर के लगा हे, देख चुंदी में। उमर हे 55 के रे टूरा, दिल हे मोर बचपन के, समझ गे? हाँ। त मैं तोला पूछथों, हाँ। तुंहर घर बबा ला बीते के साल हो गे? 35 साल हो गे बेटा, डोकरा ल मारे। 35 साल हो गे। आधा रात के नींद ह खुल जाथे, डोकरा के सुरता आथे, गल छटपट छटपट नींद ह नींद। मोर डाहन ल पहले सुन, तहन गोठियाबे। बबा ला बीते 35 साल हो गे। चले गे डोकरा ह। अउ 5 साल के बाद ते ह बाबू लइका हो हस। तो जौहर होती तेरा तो कहा। बाबू लइका होवइया बने हते हा। अंते तंते गोठियात हस, कोनो इसने होत होही। आले मास म कीरा पारत हस, दोकहा नहीं तो। तिही तो कहत हस डोकरी। मोला कहिथस? त? हानि बानी के दई। तिही तो कहत हस ना, 5 साल के बाद बबा के बीते के बाद टूरा लइका हो कहिके। तोर मुड़ी लइका होय। एक हाथ खीरा के नौ हाथ बीजा, कमा बाढ़ी त बाते बात में। चार गांव के आदमी ए मेर आके जुरियाए हे, काय समझही? दुर्रे बंजारी के फदामा धोबनी नारी से, ते सठियाए के उमर में बाबू लइका होय रे कहि रे दोकहा नहीं। ले भला बता, तोर बबा काय नौकरी में रिहिस दोकहा? अच्छा, तुंहर का बबा हा? हाँ। वो हा चिचगढ़ के तहसील में बाबू रिहिस हे। तोर बबा हा बाबू रिहिस हे, तोर बबा हा मरिस त सरकार हा ओकर अनुकंपा में मोला बाबू बनाए हे। अइसे? त साफ साफ बताते नहीं डोकरी, तहसील ऑफिस में 5 साल के बाद मने बाबू लगे हों कहिके। त तो ये बता तो मोला। मोर पूरा टावर हा खतम हो गे रे, दोकहा कति मेर सिग्नल पकड़ही अउ। मोर करा त पकड़ही। ते तो उहाँ ऑफिस में ते कइसे करथस ओ? ये गेट में बैठथंव मैं। अच्छा। उहाँ के गुंडई ना। अरे दादा रे। मोर परमिशन के बिना कोनो घुसरे नहीं सके, अउ उहाँ ले कोनो निकले नहीं सके। तो अइसन में तो काम ला एकदम साय साय करात होबे ते बढ़िया। ए, ओ मेर खड़े रहबे, पलक ला झपकाए नहीं रहस, आँखी या तोर मुंदाए नहीं, टप ले तोर साइन करवा दहूँ मैं। अइसे? हाँ, लेकिन इतना पावर? हाँ, इतना पावर, उहाँ दादागिरी चलथे मोर। लगत हस ना? बिना रिश्वत के कुछ नहीं करता मैं वहाँ। आई, तब ला देख ले दाई, आज ले एक ठो टूरा मोर, आँखी कस, अंधरी कस आँखी। एक ठो टूरा हे, ओकरे मुंह ला देखत, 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 देखत सरी जवानी ला खोहार कर डारेंव। नहीं त चाहे रहे ले, सगा रे, सगा रे, सगा रे। आजेच कोकड़ी में दू झन सगा मिले रहिन। चूरी पहिन ले कहत रहा। मैं कथंव लइका जवान हो गे हे, नी पहिनंव कहि ढेरिया दे जाने। त एकर मुंह में आगी लगा ते गड़ौना टूरा हा, बिहान के निकले हे, अभी ले पता हा नहीं हे। हैं? रात महतारी घर में हवे, अउ जाव नहीं करते। कई झन एकर कका मन बुल बुल के चल दिन हे, दूसरा आया हे फेर। बाबू रे! ये बेटा, कृष्णा रे! डोले रे दरपन। ये टूरा! तैं मोला बनाए वो, बनाए वो दीवाना। तैं मोला बनाए वो, बनाए वो दीवाना। उर्वगी मा डोले, डोले रे दरपन। उर्वगी मा डोले, डोले रे दरपन। तैं मोला बनाए वो, बनाए वो दीवाना, बनाए वो दीवाना, बनाए वो दीवाना, बनाए वो दीवाना। दाई के तो आवाज इही कर मिलत रहिस, कहाँ चल दिस? दाई वो, ए दाई। काय ए बेटा? सारा। ओ डहन कहाँ चल देस वो? ये दे, तोर बड़े दादा दुनों बइठे हन। बड़े दादा कर बइठे हस? हाँ, हाँ, हाँ। त ते बड़े दादा कर कइसे करथस वो? तोर बड़े दादा कथे, गाँव में देवारी मनाथन, दारू मंद पीना मना हे। एक ठा लाली के धरे हंव कहाथे। चल, चल बखरी डहर जाबो, आधा आधा मारबो कहाथे ना हो। तोर तो खाली दारू पानी हो। कइसे करबे बेटा, एक तो लइका रबे त लालच लागथे, एक तो सियान सामरथ होबे त लालच लागथे। बुढ़ापा में कहाँ मिलही ना वो, सौंखेच बसला जा। चल वो, निचट मंदही रही तो। बड़े बाबू आ गे, आत हमें बइठे रबे। एक काम कर, चल पानी मिला के राख दे। चाबे। अरे आ ना वो। आत हंव, रहना रे। का होगे तेमे वो? कोई डहर निकलबे, बरर बरर चिल्लात रथस गली म। कहाँ गे रहे? अरे मैं हा ओ संगवारी मन से ठेला कर बइठे रहे हंव। ते जानत हस किसना, ये तोर महतारी तोर बिना पानी नइ पिए। हाँ, ओला जानत हंव दाई। बेरा ह ठड़िया गे हे, तोर खाए के बेरा नइ होय गा? अच्छा, खाना खा देखत रहे वो। चल घर डहर खाना खाबो तो। ले चल, चल, चल। बिहान के दमे तोर संगी संगवारी मन घर में आगे, आ तोर बेरा ह नइ हो रहिसे, काज करत रहे हो मेरा? अरे संगवारी मन सन बइठ के गोठियात रहेन दाई। काय गोठियात? अरे देवाली मन आ गे, अब्बड़ दिन होगे कॉलेज नइ गे हन, त आज कॉलेज जाबो कहिके गोठियात रहेन दाई। रात रात हो। आन दिन तो कति सेप्टिक, कति गोदरी, कति लेंटर, कति बखरी, कति कुरिया। दिन भर ओ मोबाइल ह नइ थके दाई। आदमी बनी तल गोठियात। अच्छा, मोबाइल में गोठियात रहेंव तेला कथस वो? ओहा खिया के होती त ओ एकर सेती अइसे होगे दाई, मोर मोबाइल के ना रिचार्ज आजेच खतम होगे। काय होगे? रिचार्ज खतम होगे वो, बैलेंस उरक गे कथों। तेकर सेती जाना पड़िस मोला। ये मोर सोसाइटी के महीना ह बरोबर आय नइ रहय, एकर ह अघवा के आ जाथे रे। अरे त जतका बैलेंस डलाबे ओतना चलही वो। उरक गे पुरक गे करत हस ते ह। एको दिन रोगहा ल लोढ़ा म कुचरहूं, दत्ती चाकर नइ हे, ओतका ओतका ल खाही। त कइसे? ते नइ खास? सुनत हस दाई? ओए। मैं ह ना तैयारी होथों अउ मोर कपड़ा मन ला कास देबे, मैं जल्दी कॉलेज जाहूं। कॉलेज जाहूं? अब्बड़ दिन होगे ठेलहा ठेलहा बुलात हस, पढ़ाई लिखाई में ध्यान देना चाहिए। दौड़, जल्दी कन आबे, कॉलेज ले, जल्दी आबे। वो, ए दाई। जा ना गा, अभी नइ गे हस गा। अरे त जा जा कथस वो, मोर पइसा देबे तब तो। पइसा लागही। त कइसे बैलेंस उरक गे कि बतात हों, नाश्ता पानी पइसा लगही, मोटर गाड़ी भी लगथे। किसना? हाँ दाई। गांव के गुंडइन तोर दाई फदामा। कोई ल नइ डरान हम। जइसने गुंडइन तइसने गुंडा बरोबर रबे बेटा। किसना? मत त जाबे, मत त आबे, मत त खाबे। सब एक एक प्लेट खाही त दू दू प्लेट खाबे। सब रेंगत जाही त तैं मोटरसाइकिल म जाबे, सब मोटरसाइकिल म जाही त तैं बस म जाबे, सब बस म जाही त तैं जिहाद म जाबे। सब भजिया खाही त तैं मिर्चा भजिया खाबे। सब एका ठा पीही त तैं दू दू ठा पीबे। काला वो? कोको कोला ल अउ काला? हाँ, मैं संतरी ब्रांड ला कथे का कहत रहेंव। संतरी ह संझा संझा मोर करा चलथे बेटा। ते ओकर लालच झन कर। किसना? हाँ दाई। ककरो ले कम झन रबे। हाँ। सब कोनो अइसे अंगड़ी देखाही ना, एक मुटका देबे, गोंक ले हो जाही, पोंक ले। जादा म नइ सकबे, मोर नाव ले देबे। I am Phadama पुत्र, अइसे कह देबे। त मैं पढ़े ल जाहूँ, झगड़ा करे ल जाहूँ वो? दे पइसा दे जल्दी। बात ला कहत हँव गा। हाँ। के गांठ पाट डरेस वो, चिरा घलो जात होही पइसा। नइ चिरा रे, ये तोर महतारी के लुगरा हे। किसना? हाँ दाई। मस्त आबे, मस्त खाबे। आए के बेरा मोर बर 2 रुपया गुलगुला भजिया ले आबे। गुलगुला भजिया? हाँ दाई, बिल्कुल लहूँ। ए ले 2 रुपया धर। नाम जगाबे, आखिर टूरा काकर अस रे? फदामा के। या। मस्त आबे बेटा, मस्त जाबे बेटा। सब मन एक प्लेट खाही, ते दू प्लेट खाबे बेटा कथे। अब मोला 2 रुपया देथे। ए 2 रुपया ल मैं धर के कोनो गुपचुप दुकान में जाहूं ना, त वो गुपचुप वाला ह गुपचुप ते गुपचुप, ओकर पानी तक ल नहीं देही। ए दाई, क्या अभी नहीं गए हस गा? ते 2 रुपया ल देथस वो, ए 2 रुपया ल धर के मैं का करहूं? एकर ले ते 2 रुपया रख, आज के बाद मोर पढ़ाई लिखाई बंद। तोर ह 2 रुपया में नहीं हो रे बाबू, तोर ददा ह मोला 2 रुपया में डोंगरगढ़ ले सात घा चघा के सात घा उतार डरे। ओकर ह 2 रुपया में ये स्कूल ल नहीं जात हे। अरे वो तुंहर जमाना में चलत रहिस होही, वो जमाना में डोंगरगढ़ के मंदिर में ना पैदल चढ़े पैदल उतरे। आजकल उलन कटोला के जमाना हे, पैसा लगथे। कितना? 500 रुपया दे दाई मोर, 500 रुपया। 500? हव। 1000 दिहां तोला। दे दाई। धान के पैसा ला आन दे। हाँ। ओहे वाला फटफटी लेबे। अइसे अइसे टंगा रथे ते वाला। आखिर टूरा काकर अस रे? फदामा के। ककरो ले कम रबे। फटफटी ल तहां दू चार दिन चलाबे, त एहे वाला लेबे, ओ वाला। अइसे अइसे वाला। चार चक्का? हाँ। हव दाई। आखिर टूरा काकर अस रे? फदामा के। अरे गरे रा बोरा। इहू नोट ह खिया जही का बेटा। ये दाई, एके ठा हे रे। हैं? एके ठा हे। एके ठने? हाँ, 500 खरीद आई। अतिक में हो जाही वो, आन दिन देबे वो। कम परही पैसा हा। हाँ। कोनो होटल, कोनो दुकान, कोनो भट्ठी, ये नहीं, भट्ठी छोड़। मोर नाम लेबे, फदामा के टूरा कहिके, 200 जगह में 400 खा के आबे। बिल्कुल दाई। नाम जगा के आबे बेटा, दौड़, एकदम पढ़ ले। ठीक हे दाई, मैं जात हूँ ना। राम राम, राम राम। अरे, आप जम्मो झन मन ला ये देवारी तिहार के हार्दिक बधाई हो। संगवारी हो, तुमन नहीं जानत हो मोला। अरे, चुचरू मंडल कथे मोला, चुचरू मंडल कथे मोला, कथे मोला चुचरू मंडल, मैं धरे हों नोट के बंडल। संगवारी हो, एरिया में मैं बहुत ब्याज में पैसा देथों। अउ कई झन ला मैं चुचर घलोक डरे हों। काबर मोर 20 एकड़ खेत हे। अरे, एक झन मोर बेटी, लइका ला छोड़ के मैं ह छत्तीसगढ़ चल दे रहे हों। कोन जनी टूरी ह घर में हावे के नहीं हे? ए भांचा, हावा जी? का जी? हमार राधा ल देखे हस का भांचा? राधा ल कहे जी? हाँ। ओ त अपन संगवारी मन सन गली डहन घूमत रहिस जी। ओहो, देख ना भांचा, ए इंकर मन के मारे माथे में घर कुरिया छोड़ दे रथों, अइसने घूमत फिरत रथे, त ते जात होबे, तोर बाबू घर में आगे के बता देबे, जल्दी जा। हाँ, हाँ। छुम छनन छुम छुम के, मोर सन नाच गली झुम झुम के। छुम छनन छुम छुम के, मोर सन नाच गली झुम झुम के। संगी रे, आज मोर मन मतवार गे। संगी रे, आज मोर मन मतवार गे। छुम छनन छुम छुम के, मोर सन नाच गली झुम झुम के। छुम छनन छुम छुम के, मोर सन नाच गली झुम झुम के। संगी रे, आज मोर मन मतवार गे। संगी रे, आज मोर मन मतवार गे। पाँव परत हूँ बाबू। खुशी रह बेटा। ए राधा। हाँ। कइसे बेटी? अरे मैं कोनो दिन ले घर में आथों, घर ह एकदम सुन्ना परे रथे, कहाँ चल दे रहे बेटी? बाबू, हाँ? आज ये देवारी तिहार मानेन गा, हाँ। त मोर सहेली मन आय रिहिस हवे ना, त गाँव डहन घूमे बर गे रहेंव बाबू। का बेटी? अरे अतिक बड़ा हादे घर कुरिया हावे, हाँ? घर ल ते हा अइसने तारा कुची नहीं लगास, घर ह अइसने करपाट वरपाट नहीं लगे रहाय, अउ ते घूमत रथस अइसने बन जथे राधा? वाह गा, तोर रहत ले मोला अउ का चीज के चिंता रही बाबूजी, बता। अरे, ते काकर बेटी आस? चुचरू मंडल के। बेटी, हमर गांव में तोर जइसे पढ़इया लइका कोनो नइ हे बेटी। नहीं हे गा। हाँ, अरे बने पढ़बे लिखबे, बने हुसियार बनबे, हाँ। ये हमर गांव के अउ मोर नाम ला रोशन करबे बेटी। हव गा। हाँ, अब मैं गे रहेंव छत्तीसगढ़। हाँ, त मैं तोला कुछु मंगाय रहेंव, तेला लाहस ते नी लाहस गा? काला मंगाय रहे? काला मंगाय रहेंव, तेला ते नइ जानस गा। हाँ, नड्डा। वाह, नड्डा खाहूं मैं, हाँ। नहीं, राजश्री। वाह, ओला लड़का मन खाथे गा। का मंगाय रहे, सुरता करवा न बेटी। मैं हा पढ़े लिखे बर मोला अब्बड़ तकलीफ होथे कहिके, तोला मोबाइल लाबे करके बोले रहेंव, लाहस ते नी लाहस गा? लाहूं राधा, लाहूं। ओला कइसे भुला जाहूं बेटी? हाँ। ए दे। मोर लइका, मोर लइका जइसने मंगाथे तइसने लाथों। काबर आजकल के जमाना में लइका मन मोबाइल में पढ़थे लिखथे, हमर जमाना में कहाँ बेटी? हव गा। हाँ, बने पढ़बे लिखबे बेटी। तोला मोबाइल लेके दे हों राधा। हाँ। ये मोबाइल के सही उपयोग करबे। हाँ, पढ़े के टाइम में पढ़बे, गोठियाए के टाइम में गोठियाबे, लेकिन फालतू च काकरो एती ओती फोन मत लगात जबे राधा। बाबू गा। हाँ। अइसे कोई भी गलत काम नइ करों बाबू, जेमे तोला शर्मिंदा होय ला लगही गा। राधा, हाँ। तोर बोली ला सुनथों ना बेटी, मोर सीना चौड़ा हो जाथे। हव गा। काबर राधा? हाँ। ते मोर बेटी नोहस। हव गा। ते मोर बेटा अस राधा। हाँ। बाबूजी। हाँ बेटी। मैं तोला एक ठन बात पूछहूं कहिके बड़ दिन के मने मन में राखे हवं गा। का बात हे बेटी? बोल ना। अब्बड़ दिन होगे बोलहूं करके बोलत रहेंव बाबूजी, फिर भी आज समय अइसा बोलत हवं गा। बोल ना राधा। बाबू, दाई कहव चाहे बाबू कहव, तिहीच ह तो दिखावस गा। वो तो हवं बेटी। ननपन के अतिक जड़ बाढ़ गेंव, पढ़ाई लिखाई करत हवं बाबूजी। हाँ। फिर तेहा मोर जनम देवइया मोर दाई के ना बात ला नी बताएस बाबूजी। ओहो, ते काला भूल डरे बेटा। अरे कब के एक ठन बात ला मन में मैं छिपा के रखे रहेंव, पर कतका दिन ले छुपाहूं? आज ते मोला पूछत हस ना राधा। हाँ बाबू। एक समय के बात हे राधा। हाँ बाबूजी। ते नानचुन रहे, छोटे से रहे बेटी, लपटिया भर होत रहे। हाँ गा। तोर माँ के इलाज गोंदिया के हॉस्पिटल में चलत रहिसे। एक दिन अइसे समय आइस, तोर माँ तोला अउ मोला छोड़ के भगवान घर चल दिस राधा। लेकिन ते चिंता मत कर बेटी। हाँ बाबूजी। अरे एक दिन मैं तोर माँ बनेंव, एक समय तोर बाप बनेंव, माँ अउ बाबूजी के तोला कभी कमी महसूस नइ होन देंव बेटी। नहीं होन देंव। अरे जब तक ये चुचरू मंडल जियत रही, हाँ गा। तब तक तोला कोनो बात के चिंता नहीं हे बेटी। कहीं के चिंता नहीं हे बाबूजी। राधा। हाँ गा। गांव में, आखी पाखी गांव में मोर दबदबा हे बेटी। हावे ही गा। ते कोनो ला डर्राबे मत। हाँ गा। ते सर उठा के जा, बने पढ़ लिख, बने हुसियार हो जा बेटी। बाबू। हाँ। ए दे देवारी तिहार तो मना गे हावे गा। हाँ। त मैं कॉलेज जावत हवं, त मोला कापी पुस्तक बर पइसा के जरूरत हवे, एक आध कन पइसा होही तेला दे ना गा। पइसा? एकरे बर अतिकन खीसा वाला ल मत पहिने कर कथों गा। हावे, हावे। त मार के देख ना। कतिक होना राधा? मोला ते अब 10,000 दे, हाँ। पइसा कौड़ी ल देखथे तहन लइका मन के आँखी ह बिसियाथे। 10,000 मांगथे, टोंटा सुखा जाथे। ए राधा। हाँ गा। अतिकन पइसा ल कइसे करबे बेटी? देख तो गा, मोर सहेली मन ह कॉलेज जाथे, उकर मन कर पइसा नइ रहय त उमन ला नाश्ता वास्ता कराए बर लगथे। आधा किन कपड़ा शॉपिंग करहूँ, अउ एक ठन तोर बर बढ़िया वाले सलूखा लहूँ, हाँ। ओह बेटी, तोर सोच कतका अच्छा ऊंचा हे। हाँ बाबू। काबर? अरे सहेली मन करा पइसा कौड़ी नइ रहय। नइ रहय गा। जे ह दूसरा के ला सोचथे ना बेटी। हाँ गा। ओकर घर ह कभू एसने खाली नइ रहय। नइ रहय गा। जा बेटी, अरे चुचरू मंडल के बेटी हस, हाँ तोर संगत साथी मन ला कोनो प्रकार के कमी नहीं होना चाहिए। हाँ गा। तें ह जा, तें ह कॉलेज जात हस। हाँ गा। अउ सुनील भैया बतात रिहिस हावे, हमर ओ तरिया खाली म खेत हावे नहीं गा। हाँ। हमर धान ह चिक्कन लुए के लइक होगे हावे। हाँ। तिहाँ के पानी ला डम डम ले अउ भर दे कहत रिहिस गा। ओहो, ओ भांचा के कतना अच्छा सोच हे बेटी। अरे हमर खेत के बारे में ओला सुरता रथे। हाँ गा। एक काम करबे राधा। हाँ। भांचा बर कटकट ले टांट वाले जींस ला देबे। हाँ गा। ले ता बाबू, तें खेत डाहर जा, मैं ह कॉलेज जावत हंव गा। हाँ बेटी। मोर तेरी माता छोड़ के नइ आना वो। अच्छा। ए मोर तीर मा तैं थोड़किन आ ना वो। मोर हिरदे मा तैं बस जा ना। मोर तीर मा तैं थोड़किन आ ना वो। मोर हिरदे मा तैं बस जा ना। मोर चंपा चमेली मोर गांजा कली, मोर चंपा चमेली मोर गांजा कली, सुधराई होगे चूरा मोर तना ना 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 ना। मोर तीर मा तैं थोड़किन आ ना वो, मोर हिरदे मा तैं बस जा ना। मोर तीर मा तैं थोड़किन आ ना वो, मोर हिरदे मा तैं बस जा ना। मोर हिरदे मा तैं बस जा ना। मोर हिरदे मा तैं बस जा ना। राजा! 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 तैं तो मोर बजा डरे बाजा। अरे तैं दे ना वो, न मिट्ठू तो नाचती वो। अरे तैं दे ना वो भाकली, न मिट्ठू तो नाचती वो। अरे बूट न रे भाकली, मोर मिट्ठू ल चपक डरे रे। तोर मारे मोर मिट्ठू चपका गे रे। अइसने लजरंग ले गिरबे त मोर मिट्ठू का स्थिति रही रे। आई, कहाँ हे तोर मिट्ठू हा? कहाँ हे तोर मिट्ठू करत हस? मैं हा 9-10 तारीख के घर जाहूं कहिके लइका मन बर लेके लेगत रहेंव। देख, सफ्फा मुरकेट डरे दे। आई, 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 नाने चुन हे तोर मिट्ठू हा। अरे प्लास्टिक के मिट्ठू हे, कतिक जर रही रे? का एक हाथ के रही? नानचुक हे तोर मिट्ठू करत हस। अउ तैं काबर मरबे? तोला का जियान परे हे रे? काबर मरबे कथस? गोदरेज ला लगा लगा के तैं चुंदी ल करियाथस। अउ मैं तोर सन बिहाव करहूं कथों, काबर ढेरियाथस? त तैं मोर सन बिहाव करबे? हाँ। त तैं कोन गाँव रहिथस वो? मैं तो नहीं तो जानो ना, गोरी तोरी नाम बता देना। मैं इहिचे रहिथों ना, मैं तोला बतावत हों ना, फूलमती मोर नाम हवे ना। फूलमती? हाँ। ए बता फूलमती, हाँ। तैं कहाँ मरजियो गिरत हपटत भागत जावत हस रे? आई, तोर सन मिले बर नहीं, उंकर भाड़ी, उंकर उंधल कूदत कूदत आत, ये दाई, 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 ये दाई, दाई, ये दाई, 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 दाई। अरे का होगे वो? बिच्छी मार दिस गा। आय? बिच्छी मार दिस। बिच्छी मार दिस? हाँ। कोन जगह ला मारिस बिच्छी, कोन जगह ला मारिस ये दे, धर के अंगरी देखा देना वो। बइगा झार देना गा, चढ़त हवे बिच्छी ला उतार देना गा। Don't worry, don't worry, don't worry, not संसो फिकर। मैं अभी मंतर मारूंगा, तेरा पूरा मंतर गायब। नहीं, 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 तेरा पूरा झार गायब। हाँ, ले जल्दी, दे, दे, दे। अरे, का होगे वो? चघत हे, चघत हे। अरे, चपक, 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 चपक। हाँ, चपका गे। का ह चपका गे? माड़ी करा ह। माड़ी करा ह, धुन माड़ी ल चपके हस? माड़ी करा ला। हाँ, चपके रहा। हाँ। अभी मैं मंतर मारता हूँ। अंतर मंतर गुगु नारा, अउ तैं झन जाबे सरपंच पारा, अउ तोर नान्हे भाई मोर सारा। होही त नहीं होय? ले होही। ये दे तोर उधारीच रथे, अइसने कबे त मैं सीधा वड़मा गोंदी डहर भागहूं बतात। होही, होही। पक्का? हाँ। पक्का होही त मैं पक्का ओरिजिनल मंतर मारता हूँ। हाँ। आला बाला गोंदला, बिच्छी मारिस गोड़ ला, मैं बैगा झारो, फूंक के झार उतारो, फू। ए, फूलमती, फूलमती, तोला कइसे लगथे? काला बतावंव राजा, मोला पदासी लगथे। माँ कसम हे, औरत के मारे मैं लस खा गेंव यार। उही पाय के मैं कहेंव, जिमी कांदा ला अतिक मत खा वो, मत खा। जिमी कांदा के पोंगा ओतिक लंबा नहीं हे, ततिक लंबा ये ह मारत हे। ए फूलमती। हाँ। त अभी तक तैं कुंवारी हस फूलमती? अई, अटल कुंवारी हों दई। आय? अटल कुआं नी हो। अटल कुंवारी। अटल कुंवारी हो कथे। अब मैं डाटा ल चालू नी करे हंव, अघवा के डाउनलोड हो गे हे। ए बता फूलमती। हाँ। ए हा कते डहा के? ए हा पंचायत डहन के। अरे कोई बात नहीं, पंचायत है तो अपना ही राज है। लेकिन फूलमती। हाँ। अब ते जा घर, काबर मोला गांव में ड्यूटी बजाना हे, मैं जात हंव तरिया डहन, अउ ते निकल चुपचाप घर डहन। हाँ, अउ कतिहां संघरबो? हाँ, बिहने को बीजे पार में संघरबो। हाँ। वो ये करा चौक करा। हाँ, हाँ, हाँ। बीजे पार देखे हस? हाँ, हाँ, देखे हंव ना। मैं ह नी देखे हंव, तहू ले चल देबो। हाँ। ते लेगबे ना? हाँ, हाँ। बाय बाय। ओके। अब वो अमली रुख के कोकड़ा तोर थोथना म पोके।